जय भोजपुरी। आप सबके टॉप 10 भोजपुरी चैनल में स्वागत करतानी और आज आप सबके बीच में लेकर आ गइल बानी आज के दो बड़ी खबर जौन जुड़ल बा पावर स्टार पवन सिंह जी खेसारी लाल यादव जी के तरफ से। सबसे पहले आप सबसे एक रिक्वेस्ट कर चाहम कि अभी तक चैनल के सब्सक्राइब नहीं के लिए तो लाल कलर के बटन दबा के चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी भी दबा दी। भोजपुरी से जुड़ल छोट बड़ खबर लेकर आवत रहिला। तो सबसे पहले का खबर निकल के आ रहल बा खेसारी लाल यादव जी के तरफ से। आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के आज के ही दिन दो गो यूट्यूब पे वीडियो रिलीज कर गई। एगो कल लिखा मेरी जंग मेरा फैसला के ट्रेलर जोन की खेसारी लाल यादव जी 1 साल पहले ही ये फिल्म कंप्लीट कर चुका रहन और ई आज एक ट्रेलर रिलीज भइल बा। जाके वे म्यूजिक के ऑफिशियल चैनल पे जाके देख सकते हैं। जा वहीं पे दूसरा इनकर एक एल्बम रिलीज भइल है जो रिलीज भइल है खेसारी म्यूजिक वर्ल्ड पे कि अभी से 6 घंटा पहले रिलीज भइल बा। जो गाना के बोल बा रोआ तारे सैया। जाके आप सब खेसारी म्यूजिक वर्ल्ड पे जाके ई गाना के सुन सकतनी। जा अगर आप सब ई गाना सुन ले बानी तो कमेंट में जरूर बताइए कि आप सबके ई गाना कैसा लागल। वहीं पे दूसरा बड़ी खबर निकल के आ रहल बा पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी लाग चुकल बाने बीजेपी के प्रचार प्रसार में। आप सबके बता दी कि लखनऊ में पावर स्टार पवन सिंह जी आपन फिल्म जय हिंद के शूटिंग करताने। ओकरा बाद जो समय बचता उ जाके बीजेपी के प्रत्याशी खातिर प्रचार प्रसार करत नजर आ रहल बाने। ऐसा में आप सब हमरा के कमेंट में जरूर बताइम कि आप सबके दोनों खबर में से सबसे अच्छा के खबर के लागल पावर स्टार पवन सिंह जी के कि खेसारी लाल यादव जी के। और जाते जाते वीडियो के लाइक जरूर करम। जय हिंद जय भोजपुरी।